दांत काम ए साइड कौन रखी उड़े खोल देखिए पूरा चेक एक्सप्रेशन देखिए को बोले कौन आसी जी खोले देखे कौन थिबो भितरे कौन टी बॉक्स सही जोटा हम कहउली ना तो सेटा नु आ गुडे को आसी गला ହେଇଥିଲା हस टिके नाई नुआ जिनस गोटे आनला नना किछि नाई ता मुरी एटा तो फेवरेट बॉक्स थिला ना एटा तो फेवरेट बॉक्स थिला ना चित्र टी अलगा थिला थैंक यू कोन ना थैंक यू एटा मु रखी कोन करबे ता तोर तू रखियो ना रखिता ए लोकटी देइ जनी ए देखला को मोर किछि एक्सप्रेशन नाही ताकर मुटे देखि दे तू कोन गिफ्ट देलु टे देखे दे हां देखे दे तू कोन गिफ्ट देथे तो भाई बॉक्सटा जे मोटर बॉक्सटा ता फेवरेट अब तो गिफ्ट देले आ एटा तू देखे दे तू कोन दे ए व्यक्ति रा मूवी रे को जे ए व्यक्ति देइ चली बोली ए व्यक्ति देछनी फुटबॉल जण ए व्यक्ति के द्वारा प्रेजेंटेशन फुटबॉल ए बड़ दे ता बड़ र दिया बड़ दिया वर्णना रो एटा मझिया नाना रो एटा सान नाना रो मु तते कोन देजी चूड़ा चूड़ो ने नहीं बा अच्छा चूड़ो नो से एक्चुअली कहल चाहत एक्चुअली बाबा कहल चाहत चूड़ो कहना एइना धरा भी दरकार न हां धन्यवाद ये मुझे वोट देके जीतते ही जी आप एक ब्यूटी पार्लर खोल दे भरा गेले ना हमर वेलकम हो बुलो एति सारा गिफ्ट आछि ना और गिफ्ट अच्छी ऊपर मिता आंटी देई तते रूपार गोटे कोन देई चलला हमर गिफ्ट खोला से स्क्रीन टा उठे पिंक टाइम देलु कबाटा दे दो हां कबाटा दे दे आ गिफ्ट खोलिबे हम देखिया फास्ट किए देई जी एटा कार एटा ला तरुण कुमार ता बेस्ट फ्रेंड बाबूलो बेस्ट फ्रेंड रो गिफ्ट खोला हो ता बेस्ट फ्रेंड देई छी को एडा वाला गिफ्ट मो बेस्ट फ्रेंड देई छी एटा बड़ो गिफ्ट तो बेस्ट तरुण रो गणपति बापा देई छी तरुण भांगिनी हां सोमनाथ एंड कृष्णा ओ ये नन्ना सांग बोले जय जय बोलो की नुगु आ देखे बोलो बे ओए तो रखी दे तो तो राधा कृष्ण ना ना जी एबो से आटा फटा बंद हे रहता पड़ी जीवो एई जी साहू वाड़े कल बढ़िया काम दे जन घंटा डिस करो हां घंटा जमा पड़ जाए देख ले से अच्छा हम नहीं फोटो अरे मोस्टली फोटो में जो मिलती है घर डिजाइन सजाई परियो बेस्ट 3D एटा बढ़िया है अरे एटा चिकना से देखो होई जी देखी कोन हो नाटा को नाटा होची पुष्पजीत महांती एटा उना अंकल हां होई जी 5 टका हम देखि से हम धरते देखता जियो धरतिले घंटा से सब काटे हो जाइला माने श्याम आ 2 घंटा मिललन तो बढ़िया है सोनाटा देखा तो घंटाटा देखे दे स्मार्ट वॉच भलो न 1 घंटा एटा भी एक स्टाइल करना हां एटा मो सांग मितार मो नाई गोटे गोड़ मुदी हळे आनथिला किछि जान नथि माने बापा मागे देबे मो नाई गोड़ मुदी हळे ता नाई गोटे कोन रूपार आनची मते कहला के ये चार्जर वाला जो लाइट जोड़ रूपार रे जो मित्र लाइट जोड़ गणेश ठाकुर बहुत बढ़िया एडा लाइट लागियो देखियो लगे लई दुकान देख लाइट रे ऊपरटा एडा होची प्राची साहा बसंत साहा प्राची साहा बसंत साहा प्रशांत साहा अरे वाह देख बिकुट को भाला नहीं एटा मुंह देखि मत मना ना एटा देई जी कान्हा सांग हां एटा लाइट जला एटा एटा कान्हा सांग नेइतिला फोटो मागी हां एडा मस्त है मस्त है जी कान्हार सांग दे ता होची दीपू
अरे झियोटा किए रे लोक मजा लाଗୁଛି ତାକାଇ ମଜା ଲାଗୁଛି ତ ଏକା ବସିଲେ କି ତାକା ବସିଲେ ବି ତାକୁ ଟିକେ ଭଲ ଲାଗୁଛି ଘର ସେ କହିଥିଲେ କି କଣ ହେଲା ନା ସେ କିଛି କରିବନି ସେ ଭଲ ପିଲା ଦେଖୁଛି କଣ ତା ଖୋଲୁଛି ये गणपति बापा गणपति बापा कौन एटा दीपू ना कौन लिखा नहीं दीपू एटा कार लिखा ही नहीं बिल्कुल गिफ्ट नहीं दिया जाए बस ये देखि तुम जानना बस आइछि सेना हला एक्चुअली तो कौन कह दउ चॉकलेट भाई रे चॉकलेट डायरेक्ट खोलिबो एटा डायरेक्ट से खोलिबो कहला ताकू देबी तू खाऊ न खाए अरे वर्षा करे काली वर्षा के चार्ज दे तो भाई केते बड़ अछि तळे 3 अछि एटा भी तो सांग आन दिला ना एटा निरंजन आनथिला ना एटा भी तो एटा तरुण एटा बोधे जो हम ये हां एटा होची मंटू भाई बाबू अरे कोन देख ए जो चॉकलेट ए सु केते जण ये केते जण दे एटा निरंजन भाई देछ निरंजन भाई एटा देछि डायरी रे ना प्रिंट बस अरे तू पैसा भिड़ो नु रेडी आनी ये भी बुद्ध स्टैचू से गिफ्ट भीतर पूरे दे से जो आ भीतर पूरे दे आदर पूरा तू छाड़ रे चला एटा पेन से कोई चॉकलेट ना एटा डायरी पेन ता निरंजन दे भलो जे देछि भलो मो सांग देछि पैसा ए चॉकलेट बसছে डायरी पेन चॉकलेट हां डायरी पेन चॉकलेट निरंजन थैंक यू कह दे आंकु ये दे चंदी पूरा काटी दो बुलवा लास्ट तावरे एटा खोलो पूरा जा आसातला सब पूर्ण हे गेला बा यस आ किछ नाही ना आसा जदी अछि को मु देबी ओ बुझिली केते टाइम लागे आ जदी कोन विषय अछि त अरे आ जदी कोन बाकी रहिला को ना सब हे गेला मु का दउछि त तू मागु ना लागे जाम एटा मागी दो हां मागी दो हां सांता ओ देखियो सेला त सानो आंटी सांता सानो आंटी कहले आ जा अछि को मु त देमी अरे जो कौन है ब्यूटीफुल कौन अच्छी टेडी हे दी टेडी बियर से कहते एक्साइटेड देखो ना तू से सेतरे एक्साइटेड ये इधर एक्साइटेड रहो सरी गेला गिफ्ट खोलिया सरी गेला ना गिफ्ट खोला अछि एटा काट हे गेला तो फिनिश एटा खोलिबुनी हां एटा कहिनु मैं तो सांगर एटा कार कहि दे बाबू एटा ला ता सांग ओम रो बैट आ बॉल अरे नहीं ठीक कहियो आ चलो एटी एंड कर दवा गिफ्ट तो सरला देवी रुको ए दीदी ना तो बाय बाय कर दियो बाय वो चॉकलेट को जगिची हला हां चॉकलेट तारो हला हां दे देबी ना इतने दामी चॉकलेट केबे ठिक रियांस पे दे दिए सब आ सेथुर गोटा काढी के तो आकु दबु डुगु गु सारा चॉकलेट काढी दे दुगु भी इधर खाइबो ना सब हां से को हां से डुगुरो तार सांग ही खान समस्त दउची समस्त दे दे तू मोका बासी चॉकलेट दउची देख किए दउची देख एटा भलो एडवर्टाइजमेंट कर देले कोनटे सूर्या भीतर खोलले जणा पड़ियो दे रे तो ना कोन सब खंड खंड नो टिकट चाहे खा खा जगो
जिंदी एलआईसी जिंदी रो से माने जो नो एटा से ताको मेडिकल से सेटा को पैक जोड़ा हो जो एटा एडवर्टाइजमेंट है नाउ कोन एटा को सागर ना काम खाली तार गेला आगे दरकार नहीं सोनाक्षी भाई को बढ़िया पेंट शर्ट दे थैंक यू सोनाक्षी कारण मुनोरे एरा तो वास्ते से एमरो ये रो गिफ्ट सब खोला सरियला आ को गिफ्ट बेस्ट लागला हां को गिफ्ट बेस्ट लागला को बैट बॉल बैट बॉल बेस्ट फ्रेंड आ एटा तू खाइ दे तो एटा आउ जोता जोताडा आ बूट हटाडा भी सब तो आउ सब मारो बढ़िया लागला सब बढ़िया लागला सब बढ़िया तापरे खेलिया बाबा चटनी खाऊ हां चलो एटा बाबुल मा आनी एटा माउन से माउन गिफ्ट खोजला समस्त गिफ्ट वीडियो कला आ माउन नानी गिफ्ट कोड़ाला हां गजी ठीक है हां बा ठीक ताको ठीक माप पर आनी हाय फ्रेंड्स आपण मन तो देखिले कौन की गिफ्ट देथिले सब आपण मन आगे सब ओपन कराला समस्त देखिले आउ भौणी जोई माने ता मामू समस्त ता माउसी माने सब थिले डुगु आउ रिउ सब एमती थिले तांका संगे रे एमती सब जे जे गिफ्ट देथिले शेयर करथिले आउरी किछि जन गिफ्ट जोटा रहिथिला शेयर करि पार नथिली कारण मु तो व्यस्तता भितर थिली सब जांग गिफ्ट आनी ताकू देई पार नथिली सब ठीक से देखिया बे गोल्ड ऊपर जो गिफ्ट थिला आउ किछि गिफ्ट रहि जाइथिला समस्त ना न कहिले गोटे भल लागिबनी तेणु से गिफ्ट किसी जिन सब आप शेयर करी जमीक तार पाबुल 5टा रिंग मिलता गोल्ड एरा मैंने सब गोल्ड रिंग मिलता तार 5टा रिंग मिलता माने मो नणंद गोटे देते आउ मो दी भौणी 2टा देते जो मो तल भौणी जी सी गोटे रिंग देता मो सान भौणी जी सी गोटे रिंग देता आउ मु जहाँ कन्यादान करी ब्लॉग शेयर करी आप जानते जड़े झियारी हे कन्यादान करी जेहेतु बाहर करी से झील सी भी सेमती से गोटे रिंग थी समुदाय 5टा रिंग आसला यहाँ गोटे ये 2टा आउ ये दीटा गोटे आ मामू गोटे पिंधीला माने मो भौणी 2 जण नणंद गोटे 3 जण आउ से झियारी जे सी देथिला गोटे 4 जण आउ नणंद जो मो भाई देथिला गोटे माने मो गुडू पिंधीला मामू हिसाब रे सेतिकी 5टा हूँ सी देता आ मो भणजा देता सी यहाँ वाच देता स्मार्ट वाच बाबुल भी बहुत माने इच्छा था स्मार्ट वाच पिंधि बोली कि सब पार्टी करे स्मार्ट वाच एत छोट बड़ू देविनी कि फाइनाली तार सब विश माने कहया गले तार रतघर सब विश पूर्ण हो जाए तार बैट बॉल दरकार था तार बैट छोट हो जाता सी बड़ होगा तार छोट बड़ बैटा सब बैट बॉल मागुला ताकू ता सांग ओम जी आम घर भड़ा रही छुआ दिन सी भी तार रही तेणु से दिज सब सांग 4-5 मास सान बड़ हे आउ से ओम ताकू देला बैट बॉल ता छोट नना जी कान्हा से देला फुटबॉल मुझे आपको देखी आउ बाबुल गोटे से माने रखी आर्ट टू कार्ड करी आमाजन ने गोटे पेंसिल बॉक्स जोटा कि बाबुल खोलुला ओपन कर देखी से केबे रखा मतलब मागुला मुझे केबे दूसरी एत तार प्राइज अच्छी मुझे देविनी फाइनाली मो बड़ पुओ से तार इच्छा थिला जेहेतु से तार से मगई देला से गिफ्ट बड़ पुतरा जी से देता बैडमिंटन आमती समस्त तार विश किसी ना कि तार सब विश पूरण हो कह गले आ तार स्मार्ट वाच पिंधा बहुत इच्छा था जोटा कि मो भणजा भी आम जानी नु से स्मार्ट वाच आनी बोली कि सी गोटे विश तार था मुझे पिंधि स्मार्ट वाच बोले बड़ हेल्ले मुझे देवी छोट देविनी भणजा ताकू स्मार्ट वाच देती भाणी तो देती गोटे जो देखी आप गंजी एम सब दिखाई आ मो सांग मिता मुझे तो देखी केमती देता गोटे बढ़िया गिफ्ट देता जोटा गणपति बापा गणेशंकर बहुत सुंदर लगुला मुझे भाविली आप क्लोज रे देखी नी क्लोज देखो देखो यहाँ मैंने लाइट रे लगे जलुची मैंने बेड लाइट भाया गणेश भितर लाइट फिटिंग जो जलुची बहुत सुंदर लगे मतलब बहुत पसंद है से आना मो ता सहित पुओ गिफ्ट सहित मोपाई भी गोड़ मुदी गिफ्ट आनी थैंक यू तो मुझे अलरेडी थैंक यू कही तो थैंक यू कहीदेवी आमती आउ जड़े मो हजबैंड को सांग माने कटक जो कम करती से हजबैंड को सांग से बहुत क्लोज जो मो हजबैंड पढ़ी मेडिकल आम थी जो देह खराब थी जो सी आसनी आम पाखक सब कथा बुझाबुझी करती खाଇବା पीवा भाउज कौन खाइबे कौन नहीं माने मत से भाउज कहते जेहेतु
कौन खाइबे कौन पीबे 3 टाइम खाइबा पीबा मो सहित माने गोटे एत बढ़िया संपर्क तांकर आगुर संपर्क होता किंतु मैं डॉक्टर के पाखे रहा भितर सबुदिन आसे मो खाया पीवा कथा बुझे आंक कथा बुझे बुझे सहित गोटे आउ गोटे मैंने नुआ प्रकार बॉन्डिंग आमर होता आउ फैमिली मैंने एमती कम किसी कला फैमिली आसीपारे जोटा कि मुझे तो सेयार करें बट भाई आसते 2 भाई आसते आउ जड़े सोम भाई गले आउ जड़े एमती से दिज आसते सी भी पुआ नहीं गिफ्ट आनी सार्ट पैंट नहीं आनी एमती समस्ते किसी ना किसी गिफ्ट करते तेणु समस्त गिफ्ट तो प्रायतः मुझे देखी देती भावुँ कार भूलिनी कार तो भूलिनी बोलते भावुँ समस्त देखी जदि भी कार कौटे भूली जाइए तेणु कहीं खराब भाविनी तेणु चलो समस्त को ढेर सारा मोर बहुत बहुत धन्यवाद समस्ते आसिले आसिक बाबुल रतघर को अटेंड कले आशीर्वाद कले सहीटा मो बहुत बड़ कथा गिफ्ट कथार कौन अच्छी गिफ्ट माने गिफ्ट गोटे गोटे खुशी पिला खुशी से बहुत खुशी सब गिफ्ट खोलुला एमती किंतु आसिक आशीर्वाद कले पुआ को सहीटा मोर समस्त को बहुत सारा धन्यवाद जेहेतु आप गोटे फैमिली तो आप बहुत सारा आशीर्वाद देते समस्त को बहुत सारा धन्यवाद जय जगन्नाथ जय माता।